अस्सलाम वालेकुम नाजरीन। पाकिस्तान में क्रिप्टो करेंसी को कानूनी शक्ल देने के लिए आज वज़ारत ख़ज़ाना और पाकिस्तान क्रिप्टो करेंसी की जानिब से बहुत बड़ा ऐलान कर दिया गया है। और वो ऐलान ये है कि आज वज़ारत कानून ने पाकिस्तान में क्रिप्टो करेंसी को कानूनी शक्ल देने के लिए एक लीगल फ्रेमवर्क जो है वो तैयार कर लिया है और इसका मुसवदा भी पाकिस्तान क्रिप्टो करेंसी कौंसिल के इजलास में पेश कर दिया गया है। हैरान कुन तौर पर नाजरीन, पाकिस्तान क्रिप्टो करेंसी कौंसिल का जो इजलास है वो इसी हफ्ते के दौरान 2 मरतबा बुलाया गया है। पहला इजलास 2 जून को बुलाया गया था और उस इजलास के अंदर पाकिस्तान क्रिप्टो कौंसिल ने ये हिदायत जारी की थी कि क्रिप्टो करेंसी को कानूनी शक्ल देने के लिए हमें एक लीगल फ्रेमवर्क दरकार है और इसकी रेगुलेशंस भी बनाई जाएं ताकि मज़ीद लोगों को इंतज़ार न करना पड़े। क्रिप्टो करेंसी के जो सारिफीन हैं और पाकिस्तान के अंदर जो सरमायाकार हैं वो बार बार हुकूमत से ये मुतालबा कर रहे थे कि पहले आप ये फैसला करें कि क्रिप्टो करेंसी कानूनी है या फिर गैर कानूनी है। अगर कानूनी शक्ल क्रिप्टो करेंसी को देनी है तो फिर इसके लिए पूरा एक लीगल फ्रेमवर्क और कानून साजी की जाए और इसके रेगुलेशन जो हैं वो भी हर शख्स तक, हर सरमायाकार तक पहुंचाई जाएं ताकि जितने भी तहफ़्फ़ुज़ात हैं सरमायाकारों के और पाकिस्तान की पार्लियामेंट के अरकान के और इसके साथ साथ पाकिस्तान के नौजवानों के वो तहफ़्फ़ुज़ात ख़त्म हो सकें। तो नाज़रीन, 2 दिन के अंदर अंदर वज़ारत कानून की जानिब से इसका लीगल फ्रेमवर्क जो है वो पाकिस्तान क्रिप्टो कौंसिल के इजलास में पेश कर दिया गया है। अब जो लीगल फ्रेमवर्क के बारे में वज़ारत ख़ज़ाना बता रही है उसके 3 नुकात जो हैं वो बताए गए हैं। पहला नुक्ता ये है कि क्रिप्टो करेंसी की गवर्नेंस के लिए ये एक फ्रेमवर्क लाया जा रहा है। इसका जो दूसरा नुक्ता है उसमें ये बताया गया है कि जो सरमायाकार पाकिस्तान में क्रिप्टो माइनिंग में क्रिप्टो करेंसी के अंदर अपना पैसा लगाएंगे उनका हम तहफ़्फ़ुज़ करेंगे। इसके साथ साथ ये भी वज़ारत ख़ज़ाना कह रही है कि इस लीगल फ्रेमवर्क के ज़रिए जो पाकिस्तान में ट्रेडिंग होगी इसके जो बेनिफिट्स हैं, इसके जो इकॉनमी पाकिस्तान की मईशत के ऊपर इसके मुस्बत असरात आएंगे उससे हम फ़ायदा उठाना चाहते हैं। पाकिस्तान बहुत तेज़ी के साथ एक लीगल फ्रेमवर्क जो है वो तैयार करने के करीब पहुंच चुका है और इस वक्त भी पाकिस्तान के जो मुआविन ख़ुसूसी हैं क्रिप्टो करेंसी और ब्लॉकचेन, बिलाल बिन साकिब, वो अमेरिका के दौरे पर हैं जहां पर उन्होंने अमेरिका के जो ऐवान नुमाइंदगान हैं, कांग्रेस के अरकान हैं, उनके साथ बहुत अहम मुलाकातें की हैं। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप की जानिब से एक कौंसिल कायम की गई है जो कि वहाँ पर डिजिटल असासों और जो वर्चुअल असासे हैं उनसे मुताल्लिक़ रेगुलेशन जो है वो बना रही है। बिलाल बिन साकिब अमेरिका में पाकिस्तान में शुरू होने वाली जो क्रिप्टो करेंसी है, ब्लॉकचेन है, इससे मुताल्लिक़ ये वहाँ पर अपना मुकदमा पेश कर रहे हैं और ये बता रहे हैं कि पाकिस्तान जो है वो क्रिप्टो करेंसी के मैदान में कोई एक फॉलोअर नहीं बनना चाहता बल्कि इसमें लीडर के तौर पर आगे बढ़ना चाहता है। हुकूमत पाकिस्तान की जानिब से हाल ही में जो 2000 मेगावाट क्रिप्टो माइनर्स के लिए मुख्तस की गई है इसके बारे में भी बताया जा रहा है और ये भी बताया जा रहा है कि पाकिस्तान जो है वो चूँकि तरसीलात ज़र एक बहुत बड़ी मिकदार में हर साल अपने पाकिस्तान में वसूल करता है और इसकी जो मालियत है ये 36 अरब डॉलर के करीब बताई जाती है और इसमें हर साल इजाफा हो रहा है क्योंकि बहुत बड़ी तादाद में जो ओवरसीज़ पाकिस्तानीज़ हैं वो अपने पाकिस्तान के अंदर अपनी फैमिलीज़ को सपोर्ट करने के लिए ये तरसीलात ज़र पाकिस्तान भेजते हैं। तो हुकूमत की ये कोशिश है कि ये 36 अरब डॉलर्स के जो तरसीलात ज़र हैं इसको भी क्रिप्टो करेंसी और क्रिप्टो एक्सचेंज के ज़रिए पाकिस्तान की मईशत का हिस्सा बनाया जाए। आज एक इंतहाई अहम पॉइंट बिलाल बिन साकिब की जानिब से अमेरिका के अंदर जो है वो उठाया गया है जिसमें उन्होंने ये कहा है कि पाकिस्तान अब स्टेबल कॉइन्स के अंदर अपना सरमाया जो है वो लगाएगा और स्टेबल कॉइन्स की ट्रेडिंग करेगा। स्टेबल कॉइन्स नाजरीन अब बिटकॉइन के साथ साथ एक नई किस्म के और ज़्यादा महफूज तस्वुर किए जाने वाली करेंसी जो है वो स्टेबल कॉइन को माना जा रहा है, तस्लीम किया जा रहा है क्योंकि क्रिप्टो करेंसी के अंदर बहुत सारी ऐसे कॉइन्स हैं जिनके अंदर बहुत ज़्यादा रिस्क बताया जाता है, बहुत ज़्यादा फ्रॉड की भी वहाँ पर ख़दशात होते हैं।
تو حکومت جو ہے وہ واضح طور پر یہ کہہ رہی ہے کہ اگر کرپٹو کرنسی پاکستان میں جیسے جیسے لیگل ہوگی تو اس میں ہم سٹیبل کوائنز کا جو کاروبار ہے وہ کریں گے۔ اب حکومت نے نیشنل ریزروز، بٹ کوائن ریزروز بھی قائم کرنے کا فیصلہ کیا ہے، اور نیشنل ریزروز کے لیے حکومت یہ واضح طور پر کہہ رہی ہے کہ ہم کوئی قومی خزانہ جو ہے وہ پاکستان کا بٹ کوائنز کے اندر نہیں ڈالیں گے، بلکہ پاکستان کے اندر جن لوگوں نے بٹ کوائنز میں یا پھر کرپٹو کرنسی کے اندر سرمایہ کاری کی ہوئی ہے ان سے ہم وہ بٹ کوائنز خریدیں گے یا پھر ضبط کریں گے، کیونکہ اس وقت تک ابھی تک کرپٹو کرنسی چونکہ غیر قانونی ہے تو حکومت کے پاس یہ انفارمیشن پہنچ چکی ہے کہ پاکستان کے اندر کرپٹو کرنسی کے کتنے صارفین ہیں، کتنے لوگوں کے پاس یہ بٹ کوائنز موجود ہیں اور ان کی مالیت کیا ہے۔ تو جب یہ ایک ایگزیکٹ اور ایکوریٹ قسم کی انفارمیشن جب حکومت کے پاس پہنچی ہے تب ہی حکومت نے یہ اعلان کیا ہے کہ ہم بٹ کوائن کے جو ریزروز ہیں، نیشنل ریزروز، وہ قائم کرنا چاہتے ہیں۔ ایک جو سب سے بڑی اسٹریٹجی حکومت اس وقت لے کر چل رہی ہے وہ کرپٹو مائننگ کی ہے، اور کرپٹو مائننگ کے لیے 2000 میگا واٹ کی بجلی مختص کی گئی ہے۔ اب اگلے مرحلے میں کرپٹو مائنرز جو ہیں وہ پاکستان کے اندر آنا شروع ہوں گے اور ان کو یہ بجلی بھی فراہم کر دی جائے گی وہاں سے جہاں پر یہ پاور پلانٹس لگے ہوئے ہیں۔ تو جس طرح تیزی کے ساتھ اور ہنگامی بنیادوں کے ساتھ پاکستان میں کرپٹو کرنسی کو قانونی شکل قرار دینے کی کوشش کی جا رہی ہے، ایسا محسوس ہوتا ہے کہ اگلے 2-4 مہینوں کے اندر اندر پاکستان میں یہ کرپٹو کرنسی ہے یہ باقاعدہ طور پر ایک قانونی کرنسی کے طور پر سامنے آ جائے گی، اور یہاں پر غیر ملکی جو سرمایہ کار ہیں وہ بھی یہاں پر آ جائیں گے۔ اس کا جو دوسرا پہلو ہے ناظرین وہ یہ بتایا جا رہا ہے کہ اگرچہ اس کے بہت سارے خدشات اور تحفظات ہیں، اور جن ممالک نے کرپٹو کرنسی کو قانونی شکل قرار دی تھی وہ بھی اب پچھتا رہے ہیں کہ اس میں کوئی زیادہ فائدہ نہیں ہے۔ کچھ لوگ یہ بھی کہتے ہیں کہ کرپٹو کرنسی کی دوڑ میں پاکستان پیچھے رہ گیا ہے، پاکستان کو بہت پہلے اس میدان میں آنا چاہیے تھا، لیکن دیر آید درست آید۔ اب چونکہ پاکستان اور امریکہ کے درمیان دو طرفہ تعلقات جو ہیں وہ کافی خوشگوار دکھائی دے رہے ہیں، اور امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ پاکستان کو بین الاقوامی سطح پر بھی سپورٹ کر رہے ہیں۔ پاک انڈیا جنگ کے دوران بھی امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ نے پاکستان کا ساتھ دیا ہے، تو پاکستان جو ہے اس کو امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کی ہر جگہ پر جب حمایت حاصل ہے تو امریکی صدر بھی یہ چاہ رہے ہیں کہ پوری دنیا میں اب کرپٹو کرنسی کو ایک قانونی شکل قرار دے دی جائے۔ یہی وجہ ہے کہ پاکستان نے امریکہ کی جو ایک کمپنی ہے ورلڈ لیبرٹی فائنینشیل انسٹیٹیوشن، اس کے ساتھ حکومت پاکستان نے سب سے پہلے معاہدہ کیا ہے، اور یہ کمپنی جو ہے یہ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کے انتہائی قریبی جو فیملی کے لوگ ہیں ان کی مانی جاتی ہے۔ تو ایسا محسوس ہوتا ہے اور ایسا دکھائی دے رہا ہے کہ پاکستان کو کرپٹو کرنسی کو قانونی شکل دینے کے لیے بھی امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کی مکمل حمایت حاصل ہے، اور جب امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ پاکستان کے ساتھ اس کرپٹو کرنسی کے شعبہ میں تعاون بڑھانا چاہتے ہیں تو پھر تمام خدشات اور تحفظات تھوڑے سے مدھم ہو جاتے ہیں۔ آج کے لیے اتنا ہی۔ اس ویڈیو کو آپ کمنٹ سیکشن میں جا کر لائک کر سکتے ہیں اور اپنی رائے کا بھی اظہار کر سکتے ہیں۔ بہت بہت شکریہ۔